भोमिया जी महाराज की। तो पहला री टेम में बूढ़िया बडेरा जे गोंतरो करता नी, तो हादन पगां आळो ईज होतो, का ऊंट आळो का बळद आळो हादन ईज होतो। गाड़ियां आळा हादन तो हमें वापरिया है, पण होळे हाथ रो पोतियो माथे पर होया करतो, लोटा आळो हादन घणे होतो। जे मारग वेता ने कठे तिस लाग जाती नी, तो खेतां में कुंडिया घणा ई होता। जे खमोली में लोटो भर पाणी हाथ आतो नी तो पी परा पेंडो कर लेता। हमें कहे कि पाणी फिल्टर करियोड़ो पीणो चाहिए, पण बडेरा के गोयरा और कालिंदर मों पड़ियोड़ा रहता कुंडियों में, के पाणी बास गयो के बूर रो बूझो नोखो जो हुगंधी हो जी पाछी। हारू वे पाणी ने गमाता कोनी, क्योंकि मीठे पाणी री वेलू होती। मीठो पाणी कठे हो भाई, आपणे मगरे में खारियो पाणी धणी भर गिचड़े मरे जेड़ो। जे चाह करता तो दूध फाड़ दियो तो मों। पण बूढ़की लुगाई होती नी, जकी भी पाणी री कदर करती। जे कठी मेह बरसतो नी, तो अणीच अणीच री एक चुगली भरता र तूंगो देर माथे दीनो गारो नीपर भी चुगली ने ऊंडी बूर देता। के कणी बाईसण आए जण मीठे पाणी री चाह पावां बापड़ां ने। अने दो बाल्टी हिनान करण में गमावे नी, दो बाल्टी दिन चार निकल जाता पहला। पण पाणी री कदर हमें घटी है, तो आवण आळो टेम आगो को है नी, 12 महीना में ट्यूबवेल में 20 फुट वाळो पैपड़ो जावे अरड़ाड़ करतो भळे, खारो पाणी अरड़ाड़ करतो आवे ऊंचो। पाणी पाछा दिन हागी आवण आळा है, क्योंकि पाणी री कदर बूढ़ियां करी, पेट रे गांठ दे परा जमी राखी। हर हाणे जमी बेच दो मंजिल रो मकान कराणो जरूरी है, पण जमी रे कोनी। पहलड़ा काई करियो के पेट रे गांठ दी के टाबरां रे जमी चाहिए बापड़ां रे। जमी को गमाई नी, बात को गमाई नी। हर हमें कलयुग रो पोरो आ गयो है। कलयुग में दिनों दिन ढालो बिगड़े है, क्योंकि पढ़ाई रो टेम आ गयो है। धन्यवाद है एड़ी पढ़ाई ने। कई जना कहता कि म्हारे एक फोन 1000 आदमी भेळा हो जावे, 2000 हो जावे, पण हेर में कई जणों रो भरम मिट गयो। एक जणो कोरोना होतो नी तो गली में कोई बड़तो ही कोनी। के आगा मरो यार, बाण आगे परचो चेपियोड़ो है। जणा भरम भाग गयो के कोई किसी का नहीं है, मरनो एकले ने ईज पड़ी, कोई हाथे को हाले नी। आज लाया नी, लुगाई बाई कहती, योने पॉजिटिव होड़ा, दाल छोरी डोंगड़ी हिरका दे नेड़ी आपी पी ले। क्योंकि डर बोनी लाग्यो के कोरोना हो ज्योला, डॉक्टर रो केड़ो प्रिया मरिया हगलाई। कोरोना को आयो नी, ओ कलयुग में एक भरम भांगियो भगवान मिनख रो। के देखते हो तू कह नी म्हारो, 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 कोई नहीं है थारो। जे एक पॉजिटिव हो गयो नी, तो डॉक्टर री मेणी हाथ प्लेट पछ लगाई के प्रिया हूँ बता कोई बीमारी है। तो संसार में इने है जको भगवान रो भजन है और कोई किसी का नहीं है। और पहला री टेम में गांतरो करता जणे पहला में हमें फर्क खासो पड़ गयो भला। क्योंकि घट्टी रो आटो खावता। जय हो। अर घरे लगवान राखता। हाँ। अर लीला हाग नहीं तो घरे चूरमो ते एकांतरे ही करता, रोजीने करता। वाह। जकां रे डील में ताकत है, अजय बूढ़िया जे मुरचो झाल लें तो मुरचो आपणो काढ़ भली लो, पण छोड़े कोनी। अरे। क्योंकि 1.5 रुपये किलो आलो घी खाएड़ो ठाल बोलो रे, अजय एड़ा उठे। हमें सब रेडीमेड काम है। पण हमें, हमें तो एक टूटी टूटी बिस्कुट रे, एक कुरकुरो घणो, ऑर्गन बजाओ बैठा भली रात भर। तो हमें वो ताकत आवे कठे हूँ। जय हो। क्योंकि आज हमें धोती इन कोई साफा। वाह। नां राख दिया पापा। जियो। जागा इन कोई जमीन, नां राख दियो मम्मी। ए हे, 250 गज में गुजारो करे। समय बदल गयो है। हाँ। और पहला मिनखा में तो साच होतो। ए हे, प्रेम भाव हो। मकान कच्चा हा। ए हे, आदमी पक्का हा। मैं मिनख पक्का हा। हमें मकान पक्का है, आदमी कच्चा है, तो की कही आगे की। तो नथमल नां जात रो बाणियो। अरे। सेठ साहूकार। वाह। बोपारी आदमी। हाँ। बोपार री मन में इच्छा राखे। वाह। सेठ कोई बोपार रे खातर गांतरे गया परा। हाँ। अर खने दोपहरे रोटी। वाह। अर खन्ने एक डेडकी पाणी री लियोड़ी। अरे। अर सेठ विचार करियो। हाँ। दोपहर री टेम होती, पाछो गांव आती टेम में। हाँ। सेठ एक बोरड़ी रे हेठे छियां बैस। अरे। चोखी तरे दोपहरो करियो, गहरी बोरड़ी होती। वाह। अर चोखी तरे नीचे बैठ दोपहरो करियो। हाँ। मन में जाणियो तपतोड़ो तावड़ियो है, दो घड़ी रेस्ट कर ला, रेस्ट कर ला, रेस्ट। अबे सेठ उठियो जिके में। हाँ। सेठ री निजर गी बी बोलटी री पेडी माथे। अरे, अरे। विचार करियो, रिंदरोई मां बोरड़ी ऊभी, पेडी करड़ी जाडी है। हाँ। जे इने बाड़ लां नी। हाँ। तो मकान है जके रे चोखा गेट बारणा करावां। जय हो। एक छोरो जके रे खातर पींगो पालणो करावां। नथमल कांई मन में विचार करे। भली नहीं विचारे, ऊंधी विचारे। भादरिया राय री बोरड़ी। हाँ। जिके ने नथमल कांई देखो, मां एक परचो बतावे नथमल बाणी ने। यही जाणी दे सा। अरे सुतो रे नथमल, हे बोरटड़ी री रे छाया। रे सुतो नथमल, हे बोरटड़ी री रे छाया। ओ जी कोई सुतोड़े, हे हरामी, हे साका हे। जी महाराज की जय हो। थे कई जणा जय बोलो और कई जणा धकावीजे। धकावे तो कोई पजीयोड़ी गाड़ी ने, पण देवी देवता राज जागे नी, बठे जय रे मांयने आगे रहणो चाहिए। क्योंकि भगत भगवान री जय बोले, भगवान भगत री विजय करे, कदी हार को होण दे नी। और जे कोई नेम ही झालियो तो आज खातर छोड़िया मती ना, गांव री मर्यादा तोड़िया मती ना। अरे सा, अरे। के नेम ही हुवे के मरणो कनी। आज मैं गंगानगर जिले में जावां नी, जणे पूछां नी, भाई जय बोलो, जणे के क्यां री? हाँ। जय बोलो थे। पीसा लिया हो थे, म्हे क्यां री बोलां? क्योंकि बीं भाषा ने नमस्कार है। म्हे बोलां भाई, म्हे बोलां। और भाषा अटपटी है। मगर आळा आदमी अचूंबो भले ही करो। हाँ। जय मो तम हिताराम जी कह जाओ, जयकार ऊंट वाली जूणी टळ जी और तो मतलब कांई है नी। जणे ऊंट बिणिया पछे जय जय करी पछे आ 1.5 फुट वाली पाखळी भरियोड़ी दोरो बई जी। और जे नी बई जी तो जातूड़ो पछे टांगियोड़ो ही है। के बे, बे, नहीं आवे लारे। जयकारो करियो भगवान भगत री विनती सुणे, कल्पना सुणे। हाँ सा। क्योंकि हजारों री जय रो रणुकार बाजे नी, जठे एक रो संकट मिटता टेम को लागे नी। अरे। और देवता ने विश्वास हुवे कि मृत्यु लोक में कठे म्हारे नांव री राज जागे। हाँ, जय जयकारो हुवे। जठे गांव में जय जयकारो हुवे, जठे पाबूजी रो राज जगते में पड़ बांचीजे, चाहे पाबूजी रो जागण हुवे, जिती बां माटे री घोर हुणीजे। वाह। जिती बां भोमिया जी री जय हुणीजे, जिती बां में भूत पलीत हो गई के ठहरे कोनी, रड़ाट उठे जावतां रा। अरे। और कई जणा नेम ही झाले के अपने बोलणो ही कोनी। हाँ। तो करड़ावण आपरी केरी बाप री कोनी। अरे करड़ावण भूख घणी राखोड़ी को रहे नी है। पण राखे तो है तो ही। क्योंकि कोई महाराज आयोड़ा। अरे। म्हारे बैर जी जेड़ा। हाँ। गांव में कथा करे। वाह। अर के लो भाई आज हमें आ कथा संपूर्ण हुवे। हाँ। अर कोई भाई नीम झालो तो सत्संग गंगा गोमती है। ए हे। और सत्संग में अनंत पाप धुपे। हाँ। तो आज भाई रे कोई नीम झालो तो आ वेळा है। ए हे, बिना नेम नुगरो हुवे आदमी। तो कई जणा बैठा जके के महाराज, म्हे तो आज हूं केळो खाणो छोड़ दिया। 40 रुपया किलो है, मिले कोनी, मती को खाई जिन हो के नी है। तो कई जणा कहे, महाराज, म्हे तो जलेबी आंटी गणी भी ने खावां कोनी, नेम है। देसी घी 150 रुपया किलो है, मिले कोनी, खाईजे कोनी, हो के नी है। एक भाई कोई आगे ही आगे बैठो विचार करे, महाराज, मिनख रे लुगाई कांई हुवे है? लिछमी। हाँ, लुगाई रे मिनख। लिछमो। तो महाराज, म्हारे लिछमी रे लिछमी रे पीछे कळे घणी हुवे। हाँ। हाँ, रोजीनी गिड्ड झेले बापजी, एक नेम हूं ही झालूं। पक्को। कांई झाली रे भाई? कह दे, कह दे। कि आज हूं बापजी हूं ही दो थापों ठोकणी हरू करूं। देखो, उणियारे चोर माळा झाली है। महाराज के भाई, एड़ो नेम म्हे झालां जणे म्हाने गांव में कुण बुलाई रे? अर कुण भागवत कथा कराई रे? बोले, महाराज, थे भले आओ और चाहे ना आओ, बंदे रे जचीड़ी आज नेम झाली। ए हे पक्को, कथा तो भळे उतरे करे। हमें आयो। हाँ। घरे आवता ही दिन उगता ही दो थापां री, दिन बधता ही दो लातां री। देखो, बोणी बटा थापा मुकी हूं। पण लुगाई समझदार ही। हाँ। विचार करे, मरने ने कळे रे बाप ने कुण छेड़ी। अरे। और दूसरे दिन भले ही भाई तो वही। हाँ। थापा मुकी, लुगाई विचार करियो, मोजो हवा कावळ पड़ गयो। अल्लो। हमें इने मिने लुगाई ने पूछ्यो। हाँ। और पड़ोसन ने जार पूछ्यो जणे के बाई। हाँ। तू यां पोरे नेम झाले, पति परमेश्वर हुवे। ये पति परमेश्वर कांई, पति भगवान हुवे। मरो। हाँ, ठोके तो ही। तू यां पोरे नेम झाल। हेलो करे नी जिके पहला तैयार ऊभी रह्या कर। Advance, advance. सेवा करी जणा हाफई को कूटे, डर मती ना। हाँ। लुगाई नेम झालियो के पति परमेश्वर वे जणा अपने मिंदर में भटकने की जरूरत ही कोनी। थारे घट में बिराजे भगवान, मिंदर में कांई ढूंढती फिरे। हमें भाई मजूरी बारे आयो। अरे। आता ही खिड़क में बड़ता ही लुगाई लोटो ले ठेठ खिड़क तांई हामी गी परी। लो सा। लो पति देव पाणी पियो। पाणी पियो। भाईड़े जाणियो एक नेम झलियो और बाई आज खंड धोई मन ठा। पाछा कोई महाराज गांव में आवे न कोई पाछो नेम झले। पाणी पीर ऊभा रे टेम में छोरी ने हेलो करियो, छोरी फुर्ती कर। थारा बाबा आ गया, कड़क मीठी चा ला सोलडी, चा ला सोलडी, जमदणी चा झलाई। लो सा चा पियो कड़क मीठी। चा पी बैठा जी टेम में के हालो रोटी जीमो। भोजन कर लो, भूख लागे भूंडी जणा जावे ऊंडी। तो नी जाणा तो पापड़ियों रो हाग एक बणाती, पण उई दिन भैरजी तीन चार हाग बणाया। दाल भराई, मटर भराई, भिंडी भराई, गोभी भराई, आलू भराई, सब बणा दिया तो जीमो। हमें भाई जीमे, लुगाई पंखी हवा घले, पण बैरी रे कंठां कवो ढळे नहीं। ओ क्यों काढे, मिनको काढे जके नेम खंडत होवे आज। हे महाराज, ई कोई कमी राखी कोनी, कमी बिना नेम आपणो खंडत होई। अरे। पण लुगाई जात है, कोई न कोई गलती करियो। आज। रोटी जीमर बैठी जिके टेम में लुगाई केवे बारे आपरे चौकी माथे बिछाणो करियोड़ो, जार हूज्यो। हाँ, आराम करो, रेस्ट करो। हमें चौकी माथे हूतो और अंधारी रात रा तारा पळपळाट करे, विचार करे, भगवान नेम खंडत हो गयो रे, मारो नेम गयो आज। वाह। आर ऊपर ने देखियो। हाँ। आर ई तारां बीच एक धोळी धोळी डोंडी देखी। अरे। जाणे कोई राकेट जावे धूं रे हल्ला रे ज्यां। हाँ। अर हेलो करियो, दारुंडी री माँ। हाँ। आ बापड़ी नेड़ी आई। आवे सा, नहीं आवे तो काटे कितनी ठोके। बोले, मने बता। हाँ। ई तारां बिचा धोळी धोळी डोंडी कांरी वे, बता मने। जय हो। का लुगाई जाणियो, बोले, पति देव थाने ठा ई कोनी। हाँ। क्या है? आ हाईवे रोड बण्योड़ी है। अठूं हियाणे जावे, हियाणूं बीकानेर जावे, बीकानेर में कितनी बड़ी ट्रक भरी जाए। बोले, मने बता, ये धोळी धोळी डोंडी कांरी है? वाह। का बैठी और के, गेलो थाने ठा कोनी, पेला री टेम में कंवारा कंवारा जाता नी जिके लूण रा थैला ढोवे। जय हो। और या हड़क न्यारी बणी। का बैठो और तीन लातों रे ठोक दिए, दो तीन मुक्कियों रे ठोक लिए। बड़े बता दे। बोले के बैरी, मारो कसूर कांई है? वे हमें हुण वे। के कसूर कां के कोनी? हाँ। ई डांडी रे हेठे मारो बिछाणो करियो, कोई बांडी रे हाथों कटी छूट जावे, माथे पड़े रा निकल जावे जणे। मरूं के नहीं मरूं? थारो यूं गिरे कोनी, मोचो आगो ही ढाळ देती। वाह। तो देखो, इतो करड़ो नेम झालियो मती ना। हाँ। अर देवता री रात री, आज तुम्हारी देवता रे नांव री रात जागे तो जहर मो भेळा रह्या। जय हो। जय बोलिए भोमिया जी महाराज की, की, की। अबे नथमल। अरे सा। अरे सूतो है नथमल गहरी बोरड़ी री छांव, सूतोड़े हरामी साखा हेरिया। हेरिया। अरे करां म्हे ओरां रा किवाड़, कमरां भंवरां रा घड़ां पींघां पालणा। पालणा। अबे विचार करियो, गयो है नथमल लवारा रे दरबार। जय हो। अरे मने कमड़ो घड़ ला दे भाई बीदळ सार रो। हाँ, मजबूत। कारीगर खने कह्यो, ईरे चोखो डोंडो लगा दे, कमाड़ की घड़ फुर्ती कर दे। आज। अबे नथमल बी बोरड़ी ने बाढण खातर आवे। हाँ। कवारड़ी खांदे घालोड़ी। वाह। अर कांई बोरड़ी ने घाव घाले ने कांई देखो नैनो टाबर कुरलावे ज्यां बोरड़ी कुरलाई है। हाँ। अर कांई केवे? ये धणजे। हर दीनो रे नथमल बोरटड़ी ने रे घाव। ये बोरटड़ी ने वो घाव। रात कोई बोरटड़ी कुरलाई। घालियो है। अरे सा। दीनो हरामी बोरड़ी ने घाव, बोरड़ी कुरलाई नैने बाळ जा। हाँ। और करियो सातों सगतियां मन में विचार। वाह। हालो हरामी नथमल रे देश। देश। सातों बहना विकराल हुई है। हाँ। जिके में कुल री देवी, अर देवी विकराल हो जावे नी। हाँ। बाकी रा देवता हेगळा किनारे ऊभा रहे, नेड़ो एक को आवे नी। हाँ। क्योंकि शक्ति रो फोटो शेर माथे है। वाह। दूजे देवता ने कदी शेर माथे देखिया कांई? हाँ। क्योंकि बा शक्ति है। हाँ। और शक्ति सिंह री असवारी हुए। वाह। और करियो सातों सगतियां मन में विचार, हालो हरामी रे देश। देश। अरे लेवां हरामी रा हाथ रा दोनूं पांव, मुख री लेवां चलती जीभ। जीभ। आ नरक नरक जीभ करे नी, इणी ठिकाणे लगाणी है। हाँ। सातों सगतियां विचार कर। वाह। अर भी नथमल माथे कोप करियो है। भारी। अर जिके में शक्ति कोप करियो वे टेम में नथमल। हाँ। तलाची खार जमीन माथे पड़ियो और पड़ता ही जमीन चिप गयो है। वाह। राख ही जिकी कान खने आगी। अल्लाह। धोळिया माणसिया बारा आ गया और काळिया माणसिया कठीने गया, कांई ठा ई को लागो नी। शक्ति रो कोप हो गयो। शक्ति रो कोप होयो जिके टेम। वाह। और हाथ र पग जमीन चिप गया। हाँ। हाथ र पग बटीज गया और मुंडे राफो खंचीज गई। ये अंग्रेजी रो आठो रोल पड़ गयो। और शक्ति। हाँ। विकराल हो परी और नथमल ने कांई केवे, रे दुष्टी, तैं मारी बोरड़ी ने घाव घालियो। हाँ। तैं इतो ध्यान करियो कोनी। हाँ, बायां री बोरड़ी है। के आ शक्तियां री बोरड़ी है। हाँ। अर ई बोरड़ी रे देख। हाँ। काजळ रे टीके लागोड़े, मेहंदी रे टीके लागोड़े, कुंकू रे टीके लागोड़े, मोळे बंध्योड़े, पूजा पाठ होयोड़ी, भले ही बी बोरड़ी ने तैं घाव घालियो है। हाँ। भले तू फिर ले धरती माथे। मन में रही थारे फिरण वाली हमें। हाँ। वे टेम में माँ जगदम्बा। अरे। कांई नथमल ने केवण लागी है। कांई केवे सा? अरे मरी जो रे, मरी जो रे नथमल थारो मोबीड़ो रे मोबीड़ो पूत। मरी जो रे, मरी जो नथमल थारो मोबीड़ो रे थारो। बोले भादरी हरिराय की जय, बोले भोमिया जी महाराज की जय हो। पढ़ियो लिखियो आदमी होवे नी। हाँ। घणो पढ़ियोड़ो होवे नी, जके ने एवड़ालो अळजा दे। जय हो। क्योंकि एवड़ाले खने पढ़ाई है जकी थाने ठा है के अटकल बिंजू 150। हाँ। ई गोडे माथे करणो और ई माथे कहणो। और एवड़ालो जे कोई पढ़िया लिखिया ने पूछ ले नी के मास्टर जी थे इता पढ़िया और लिखिया और मायतां रा पैसा गमाया है। अरे। थारे कने 10 टींगर चुप रहे कोनी, चाय माय करता, और मारे कने 500 जनावर है जको ने किचकारी तोड़ दूं, बुचकर ऊभा राख दूं। अल्लाह, बुचकर ब्रेक लगा दे। हाँ। तो दो पढ़ाई तो बोनी याद है। अरे। और मास्टर जी ने जे पूछ ले नी के मास्टर जी, हाँ। संसार में चीज खांचे ज्यां बधे, पण एक चीज एड़ी जो खांचे ज्यां ओछी हुवे, बताओ कांई है? वाह। तो मास्टर जी तो किताबों हंभाळ हंभाळ बेरा हो जावे। अल्लाह। हमें बताओ मास्टर जी कांई है? हाँ। के बाकी चीज खांचे ज्यां बधे, पण एक चीज एड़ी जो खांचे ज्यां ओछी हुवे, बताओ कांई है? जय हो। तो मास्टर जी किताबों हंभाळे, शास्त्र हंभाळे, कांई ठी लाधे कोनी, जण के बापूड़ा लाधां कोनी, हाथां जोड़ी है। हाँ। तू बता। वाह। के मास्टर जी यूं को बताऊं ने, पहला पग झालो और मने गुरु बणाओ थे। ओ हो हो। जणे बताऊं। तो ही मास्टर के मिनखां में शान मती ले ना, थारा पग झालिया बापूड़ा, बता है कांई। मैं थाने गुरु मान लिया आगे हूँ। अबे एवड़ाळो के वाह, ओ वाह मास्टर जी, भळे थे हेर रा और म्हाने गांव रा को अकल इत्ती कोनी। किता भोळा हो। थाने ठा ई कोनी, खांचे ज्यां चीज बधे पण बीड़ी खांचे ज्यां ओछी हुवे, थाने ठा ई लागे कोनी। हाँ, डोरे आवे। अरे थे को म्हाने एकलो ज्ञान है। अबे नथमल रो भरम मिटाण वास्ते माँ जगदम्बा एक परचो दियो है के रे मूर्ख तू समझियो कोनी। हाँ, बात ने। आ तैं जगदम्बा री बोरड़ी ने हाथ घालियो है। अरे, अरे। अरे मरज्यो रे नथमल मोभी थारो पूत। वाह। अर रसोड़े मरज्यो थारी घर री नार। नार। अरे पैंखड़िया में मरज्यो थारी भूरी भैंस। जय हो। अरे झोखड़िया में मरज्यो थारो भूरियो ऊंट। ऊंट। थने घमंड है नी घणो जको थारे जाए नी जणे परिवार हिगले ने नी। हाँ। एड़ो कर देऊं तने पाणी पावण वाळो कोई मिले कोनी। वाह। वे टेम में नथमल री माँ ही जिकी माँ भादरिया राय ने मनाया करती। हाँ सा, सेवा करता। और घर में आई डोकरी। हाँ। आता ही स्त्रे बड़ो बड़ी ढिगले वड़े देखी, विचार करियो, देवी रो कोप हो गयो, कोप हो गयो, कोई फर्क नहीं है। बेटी जोड़ा बढ़िया है। अरे बतलाया कोई बोले कोनी, बींदणी चूल्हे रे कनी खोंगी होड़ी पड़ी है। अल्लो बतलाओ है नहीं करे आंगले। हाँ, होयो कोई न कोई शक्ति रो कोप है, कोई फर्क नहीं है। हाँ। तो वे टाइम में नथमल री माँ पगे उभराणी। जय हो। अरे भादरिये दौड़े। दौड़े सावे सा। अर माँ रे आगे विनती करे, कल्पना करे, हे माँ। हाँ। हे माँ, माइत कुमाइत होयां पार पड़े कोनी, छोरो कुछरो हुवे जके धकाणो ही पड़े माँ। अरे, अरे। अर जे केणी गलती कर दी तो मने माफी दो। हाँ, गुनाह माफी दो। तो कांई केवे भादरी राय ने जान। यही जान जैसा। अरे आई रे नथमल री, ए नथमल थारोड़ी माँ, माय रे पगलां ने उभराणी लकड़ियां। दौड़ती जी माँ। अरे बरसाए बरसा, ए आयल थारो मैं हो। भोगमा सोने रे, ए रूपे री तड़ा थने मो, मोरड़ी ए मारी माँ। अरे मैया सोने रे, रूपे री तड़ा थने मो। की जय हो, जय हो। जय बोले भोमिया जी महाराज की जय हो। आई है लक्ष्मण री माय पगे उबराणी लटिया तोड़ती। अरे, अरे। आपरी भादरिया राय आगे अरदास करे, हे जगदम्बा। जय हो। हे वर्षा आई नाथ थारो मैं भोग। वाह। और सोने रूपे री चाढ़ां थने बोरड़ी। बोलती माता जी ने। हे माँ, फूल हारू पांखड़ी है। हाँ। और बायां री बोरड़ी। अरे। अरे ऊजळी बायां ने लागे चावळियां रो भोग, मैली बायां ने चाढ़ूं सुरंगी लापसी। वाह। हे जगदम्बा, उवेल कर पाछी। हाँ। थोड़ी देर ठेर लाया। उण टेम में कांई केवे? अरे। माँ जगदम्बा री भगत ही। हाँ। हर माँ ने आपरी भगत री बात राखणी पड़े। पड़े। अगर कोई हेलो करण वाळो होवे, हाचे मनूं, तो देवता हेले रे हाजर होवे, इमें कोई दो राय नहीं है। अरे। और नथमल री माँ कल्पना करी है। हाँ। और कह्यो, माँ, जे बेटो और पोतो और बींदणी, हाँ। ए नी जी जण हूँ जी परी करूँ इज कांई। अरे, अरे। अरे इने थे बैठा नी करो। हाँ। तो ई थलगट माथे भचीड़ खाखार माथो फोड़ लेऊं, मर जाऊं, पण अठूं जाऊं कोनी। मिंदर आगे हाथ वचा करूं। हाँ, तो इसी पकड़ वे, इसी हाँ। भावना वे एड़ी, जे माँ रे आगे विनती करे नी तो माँ हेलो हुणे और भोमिया जी हेलो हुण ले। जय हो। अर नी जणे हाथ जोड़े मोटा। हाँ। बापजी तन मन धन सब रा तेरा और पीछे पड़िया बाटा चप्पल मेरा। जय हो। हे बापजी, कोई चप्पल री टचका ले, हूँ तो मैं हाथ जोड़ूं तो मोन लिया। हाँ। वे के मोन लिया भाई रे, जाणो हमारी एक चपरी, एक पगरी तो वही कील थारी। अरे। क्या भगवान हुवे चाहे देवी देवता हुवे, हाँ। जे कोई मांगे नी, हाँ। आपरे खातर मांगे। जय हो। हे बापजी, हुवे जितो भलो म्हारो करिया, अर बोणी बटा पहला मैं हूँ ज करिया। गांव भली पाटे उतरो तो गांव पाटे उतरी तो तू कठे रही। हाँ, गांव बाहर जाई। रामसुखदास जी महाराज कहता कि हे भगवान, सबका भला करो। जय हो। सबरो भलो हो जणा पर भेलो भेलो भलो हो जी। हाँ। पण कई एक कोई भाई राम आकड़े रे कने माळा फेरतो हो। जय हो। हर क्योंकि घरे लुगाई काम भोळाती। हाँ। महाराज काया हो पर बाहर जार माळा फेरण हरू कर दिया। जय हो। अर घरे माळा फेरता अर फूस मारती जणे कहते ऊबा हो कनी। हाँ। कचरी लूं, कोई माळा लेर बैठा मोटी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। का भाई कायो ओड़ो बारे जार चौकी माथे बैठे। हाँ। का भळे बांगरी लेर आवे, का तू ऊबा हो कनी। भाईड़े विचार करियो, माळा तो फेरण को दे नी, लोटो ले परो रोई निकळ गयो। अल्लाह। एक धोळी फूले और आकड़ो तो आकड़े कने बैठ माळा फेरी भोलेनाथ री। तो देवां में देव महादेव। ए हे, पसंद हो गया। डोकरो राजी हो गया। अल्लाह। हर के भगत मांग। फुर्ती कर मांग, फुर्ती कर मांग, आगे लोग अडीके भळे ही जागने। बोले बाबा, मैं कांई मांगूं? हाँ। बोले, वो गळे में गोगो जी पड़ियो ले जा। वाह, अगले में उबरतो रहे। बोले, बापजी, काळिंदर कुण बाप ले जावे? हाँ। तो शंख ले जा। जय हो। हाँ बाबा, मैं हुणी के शंख डफोड़ो ने शंख ही मिले। हाँ। अरे गेला, ई शंख रे मांयने करामात है। ए हे बापजी, रिपिया री करामात पहला बता दो, लार री किस्ता में बता दिया तुमने। बोले, ई शंख ने बजा परो तू चीज मांगी जिकी थारे एक होई, पाड़ोसी रे दो होई। जय हो, आ तो गिरे ही करो महाराज, आ तो गिरे ही करो। म्हारे बैठा पाड़ोसी लखपति हो जी, म्हारे जीवता तो होण को दूं, म्हारे मरिया पर करोड़पति हो जाए। म्हारे जीवता तो पाड़ोसी ने नीचे ही देख रहा हूँ। बोले महाराज, माळा फेरी मैं। हाँ। अरे म्हारे थकां पाड़ोसी लखपति होई। मन में रही। बोले भाई, तू मांगी जणे थारे एक चीज आई तो पाड़ोसी दो आई ऑटोमेटिक। हाँ, डबल। पण भाईड़े शंख ले परो रवानो हो गयो के बाबा बजाऊं ही कोनी। हाँ। घरे जार लुगाई ने दियो हुण। हाँ। और शंख ऊंडो हंदूकड़ी रे मां मेल दे, मने थेलो जलाऊं, हेर बिकाणे, हेर जाऊं कमावणे। ए मजदूरी करने। विचार करियो पति देव, थे ही भळे कमा जाणो कांई। थे ही जा जाणो कांई भळे। धन्यवाद है, थो कमाई रो नाम लियो है। वाह, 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 खामंद राजा। हमें हाँ। विचार करियो, वो 15 एक दिनों थारे खर्ची घाल दे, मनी आर्डर। ओहो, टाइम हुई। तो भाई ने तो गयो ने महीनो हो गयो, मनी आर्डर आयो, कोई खर्ची आई, कोई मिस कॉल आयो। जय हो। घरे पीपा बाजे जणे लुगाई ने वो शंख याद आयो। हाथ फूको और टाबर फूको। अर नावा धोवा करिया, तिलक छापा करिया, दो अगरबत्ती करी, शंख लियो हाथ में। अरे, अरे। तो बैरजी घरे धान भळे मती हो ना, पण लुगाई ने तिमणिया कलड़ा चाहिए। ए हे, 60,000 भाव है अबार। अर शंख बजार करे, हे भगवान, म्हारे गहणा गांठा होणा चाहिए। पाड़ोसियां रे डबल धार जी, हारिया, डोरिया, चंद्रहार पहरे, फोटो खचावे, व्हाट्सएप देवे, देखो म्हारे गहणो। अर के महाराज, म्हारे मकान दो मंजिल रो होणो चाहिए। पाड़ोसियां रे डबल री बात, चार चार मंजिल रा। अन्न धन रा भंडार भरिया। जय हो, कठा मठूं कणक री टोलियां आवे। भाई डेढ़ एक महीनो पाछो आयो और गांव री रौनक चेंज होई देखी। किसो गांव है वो तार जी? विचार करियो, गांव तो मोहल्लो ही लागे। काई बात है, कठे उतर गया? बेटा झोपड़ी झोपड़ी होता रे, बिल्डिंगों कठे हो गई? काई बात है? अर छोरा मिलिया हामा। जय हो, गली में गयो जणे छोरा बैठा, लट्ठे जोटी रा जांगिया। अबे पहरे जींस री पैंट, ऊपर पहरे टी-शर्ट, ऊपर लगावे कोई केप वाली टोपी, के केरा हो रे थारा ही। छोरो होयो काई? के मां शंख बजा दी के रो ली बाप ने। जय हो, करोड़पति कर दिया फोकट में पाड़ोसियां रा। अर पति देव ने विचार आयो, अठे म्हारे छानड़ की होती, अठे म्हारो पड़वो होतो, किन्नी गया, बोले लुगाई ऊपर ऊभी हेला करे, पति देव घर में आओ, आपणो इज घर है। ओ घर केरो है? और शंख बजायो जण होयो है। देखो, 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 जहर विचार खायो है ऊबा घड़ी की। अरे भाई ने आई दूणी दोगणी रीस। आहा। अर के बैरण मने फुर्ती कर शंख जला दे, फुर्ती कर शंख जला दे। हंगड़ो ला, हंगड़ो ला। बोले थे चा तो पियो। चा काई, म्हारे डोडा ही उतर गया, हंगड़ो ला। अरे गेलो रोटी जीम लो पहला। अरे भूख ही को लागी नु, हंगड़ो ला। अरे, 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 मेल मारिया इयां रे, म्हारे जीवता हंगड़ो ला। एक विधि हूँ जाणूं। अबे भाई दो अगरबत्ती लगाई। अरे। और शंख बजार करे, हे शंकर भगवान, म्हारी एक आंख फूट जाए तो पाड़ोसियां डबल री बात हो रही। दोनों लट्टू एक आगे फ्यूज होय, डिब्बी में तार काढ़िया। हमें भीता माथे हाथ फेरे, दादी पोते माथे फेर जा। कुण है भीख जी है काई? कुण है भाई दो लगा लो? कुण है साउंड वालो रे? और कहे, हे शंकर भगवान, म्हारे घर रे आगे एक मोटो को 60 फुट रो कोयर होणो चाहिए। जय हो, पाड़ोसियां रे डबल खुले मुंडेरा। हमें कुआ इतना ऊंडा, पाड़ोसियां ने दीसे नी, बारे उतरे ने गबंदा हो। घणा दिन होया चंद्रहार पहरता ने होने रा। बारे निकले ने गबंदा हो, बेटे ने आपने तो एक आंख को दीसे। पण पाड़ोसियां रो पापो काट दियो बैरी। हे शंकर भगवान, म्हारा कुआ तो बुरी जावे, हो जावे हेलमेट बदली, बैरी पाछा काई निकल जावे। याने तो देखना ही कोता हूँ। तो आ एक स्वार्थ री पूजा होया करे। अरे सा। तो एड़ो स्वार्थ री भक्ति नी करनी चाहिए। जय हो। भक्ति में परमार्थ होणो चाहिए, पर उपकार होणो चाहिए। वाह। परायो उपकार होवे नी, जणे घरे भगवान आप ही भलो कर दे। जय हो। तो वे टेम में नथमल री माँ कह्यो, हे जगदम्बा, मैं आज तक पर उपकार करियो और परमार्थ करियो। हाँ। और थारी माला फेरी, हे माँ। हाँ। थे उबेल करो, म्हारे एक ही बेटो और एक ही पोतो है। वाह। इने जीवदान दो माँ, नींतर हूँ ई मिंदर आगे आज माथो फोड़ मरूं, रेऊं कोनी। अरे। तो वे टेम में माँ जगदम्बा कह्यो, डोकरी अपार आगे कल्पना करे। हाँ। तो सातों बहना राजी हुए। हाँ। और काई देखो नथमल ने पाछो परचो देर जीवदान दे। देवे। हरे बीरा रे करियो करियो, अरे सातों रे बेनड़ियों विचार रे, करियो करियो, ये सातों रे सखियों विचार। आज की रिकॉर्डिंग, आज की रिकॉर्डिंग, आज की रिकॉर्डिंग। गुरु कृपा डीजे साउंड, डीजे साउंड, सिंध ग्रुप, सिंध ग्रुप। रिकॉर्डिंग करता भाई ताराचंद जी सोनी, ताराचंद जी सोनी, सोनी। आज रो जागरण, आज रो जागरण। एक श्याम भोमिया जी के नाम, भोमिया जी के नाम, भोमिया जी के नाम। गांव नांदड़ा, गांव नांदड़ा। आज भोमिया जी री नांवरी रात जाग रही है। सभी ग्रामवासी सहयोगी और भोमिया जी री नांवरी एक रात राती जोगे री। रिकॉर्डिंग करता भाई ताराचंद सोनी, हकार पर भेरजी देशनोक, ढोलक पर भाई करण बीकानेरी, पैड बजावे भाई सवाई जाजड़ा और ऑर्गन प्लेयर आनंद भाई श्री बालाजी, सहयोग में मोतीगिरी बाबा गांव नांदड़ा, मगाराम जाजड़ा और सभी ग्रामवासी, गायक भिखाराम जाजड़ा। अरे कोई दो दिना नथी मलतने, हाथ दे दोनों। हाथ रे दोनों पाँव, ये मुखड़ी तो चलती हो, तेरी जीभ रे, जीभ दीवो मारा। हर कोई मेला में सुथरे नटमल मोरी, हर रो पूत। उतरे रसोड़े में बैठी घर री नार, नार दीवो मारा। अरे पैखड़िया में बैठी थारी, ए भुरकी थरोड़ी भैंस, भैंस रे चौकड़ी जावे, बैठो भूरियो ऊंट, ऊंट दीवो मारी। अरे साय करी माँ, अरे बैठी बैठी सात समंदरा पार, पार भादरी, भादरी मेरी माँ बैठी, बैठी, अरे सात समंदरा पार। बोले भादरिया राय की जय हो। इसी प्रकार नथमल ने परचो दियो। अरे सा। आदियाड़ी जोत हो रही है भोमिया जी महाराज री।